अरे जीजा जी के फलका के बीमारी बा। आज सुनीला छोटे बाबा जीजा जी से कहत तने कि आरा में बड़ा सुंदर बड़का पंडाल लागेला। जीजा जी तारू है हवे लइकाइए से माटी खा ले। हां कोनो बात नहीं है कि कहत तनी एगो साल के कि आइल बात सहारा मनवा ए जीजा जी आज बाप तोहरा साथी और कहत तनी का अगर कोनो बात अच्छा लगे तो हल्ला करे के चाहिए लोग साफ चुप रहे बाकी बड़ी सुंदर कहत विक्रम भैया के बाकी आश्विन के महीना में कोई साली अपना जीजा जी से बड़ी सुंदर भाव में अर्जी लगाओ तरी कहत तरी के जीजा जी हर साल रउआ से निहोरा करेंगे कि चली इनकी के मेला घुमा दे बाकी रउआ कितना कंजूस है कि कबो नामे न लेला बाकी साली कहत तरी का भोजपुरी से गाना रिलीज होए वाला बा वालों के बीच में दशहरा के सॉन्ग बाकी आया से पहले गा देता है बाकी बहुत तारी एगो साल के कि आइल बात सहारा मनवा ए जीजा जी आज बाप तोहरा साथी ए अंजनी भैया कि आइल बात सहारा मनवा आज बाप तोहरा साथी चलो ना घुमाई दा कि दर्शन करा दा जीजा वही हाल वाले दर्शन करा दा जीजा वही हाल वाले दर्शन करा दा स्वामी वही हाल वाले आइल बात सहारा मनवा बाप तोहरा साली आइल बात सहारा मनवा बाप तोहरा साली दर्शन करा दा जीजा वही हाल वाले दर्शन करा दा जीजा वही हाल वाले बाकी हम लोग के बीच में सबके तो एल्बम में कोनो प्रचार में कोनो कुछ में नाचे नहीं इधर शादी में है प्रदीप जी हां इधर भाई लगी है भाई ना हमर जीजा जी लोग अब आरती न्यूज वाले के ही जीजा जी बना
ना, एक बार के लिए ताली बजा देंगे, तार जीजा देखा जोरदार ताली बजा देंगे। तार भाई देखना करते ए जीजा जी, रउआ का वीडियो बना बना के बहुत पैसा कमैले हैं, बाकी बाकी इतना कंजूस है कि आज जीजा तार माँ उबर चीज हासिल